हे भगवान, मेरे परिवार नै हमेशा खुश राखिए, मेरे सारे सुख उन तै दे दिए अर उनके जितने भी दुख हैं, वे मेरे तै दे दिए। हमेशा सुख शांति बणाई राखिए मेरे परिवार में, कोई भी संकट ना आण दिए। बस मेरी याए प्रार्थना है। या देख बावली, नहा धो के उल्टी सोगी। तन्नू, खड़ी हो ले, लेट कोनी हो रही के तू? के दिक्कत हो रही है आपके? मेरे के दिक्कत हो थी बावली, कॉलेज में नहीं जाणा तन्नै? लेट हो जाएगी, फिर बस निकल जाएगी तेरी। भाभी, मन्नै बेरा है किस टाइम मन्नै कॉलेज में जाणा है अर किस टाइम नहीं, इतना ज्ञान ना झाड़ै मेरे आगै। ए, मन्नै भी बेरा तू घणी स्याणी है, फिर एक बार उठ के टेम देख ले, 9 बज गए। इतनी स्याणी हूँ तो आपनै बेरा भी होगा, मैं आपे चली जाऊंगी, इतना बकण की जरूरत ना है मेरे आगै। चल ठीक सै, छो मना हो तू, आजा, परांठे बणा राखे तेरे खातर, खा ले। मन्नै ना खाणा कुछ भी ऑयली। तो फिर के खागी बता, वही बणा दूँ मैं तो। इसा बणा दे कुछ जो ऑयली ना हो। पोहा बणा दूँ? आजा तू, खा ले। मैं आपे आ जाऊंगी, चलो आप। घणी रोटी बच गई, एक काम करूँ, गां तै दे आऊँ। तेरे दिमाग में कमी है के? तेरे बाप का होटल खुल रहा है उरै, इतना आटा लगाणा जरूरी हो? सबने रोटी खा ली, फिर भी इतनी बच रही है ये। तो माँ, के बात होगी? गायां के मुंह में पड़ जागा। इतना नुकसान करना अच्छी बात ना होती। गायां नै सानी गेरण लाग रहे थोड़ी सै। तो कुत्ते तै गेर देंगे माँ, वे बेचारे ऊँ भी भूखे हांडी जा हैं, इस बहाने किमे धर्म मिल जाएगा आपां नै भी। तेरा बाप कमा के गेर के जाएगी उरै बोरी गेहूं की, हैं? धर्म कमाओगी या? नुकसान ना करया कर, बता दिए तेरे तै। तो माँ, दो चार रोटी फालतू ए तो हुई हैं, इसमें गुस्सा क्यां तै होण लाग रही है तू? कदे ना बणावे, जितने आदमी है ना, उन आदमियां की रोटी बणाया कर, फालतू नहीं एक भी। कोई ना माँ, गलती होगी मेरे पै, पर आगे तै ध्यान राखूंगी मैं। आज बार का ना तेरा यो ही रोना रहे कि माँ आगे तै गलती कोनी होवे, लेकिन फिर गलती कर दे तू। मेरी बात कान खोल के सुन ले, जे आगे तै तन्नै शिकायत का मौका दे दिया तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कर ले इब काम। अरे खीरे उरे धर राखे हैं, फ्रिज कोनी के? माँ, फ्रिज में धरूंगी धो के। खराब हो जाएंगे जब धरेगी धो के। माँ, रोटी राटियां तो इब निमटी थी, इब्बे तो सफाई करूंगी मैं। काम ना गिनवाया कर, तेरा फर्ज है काम करना, आगे होके कर ले काम। तो मैं के नाटूं कि मैं काम को? जबान ना लड़ावे, ना काट दूंगी इसने। बेशरम। अक्षय। हाँ बाबू। कित जा बेटा? काम पे, और कित जांगा? बेटा, ये ऑफिस ऑफिस के चक्करां में खेतां नै भूलण लाग रह्या सै, उन कानी भी ध्यान दे ले। तो बाबू, दोनों काम क्यूकर कर लूँ मैं? अरे, सीजन आ रहा धानां का भाई, मन्नै जाणा पड़ेगा, मन्नै क्यों दुखी करे? तो तू क्यों जावे है, परेशान हो रहा है, किसे नै कह दे। जमींदार के बालक सां, मेरे बस की ना सै भाई। अरे मैं तो न्यू कहूँ था, मैं तो गाम में रह जाऊँ, आड़े शहर में लाके बैठाया सूं। तो रोज कौन कौन जागा, बता? बावली बात करे जा है। उस सीरी नै कह दे, वो अपना आप संभाल लेगा। फिर भी म्हारा फर्ज तो बणे सै बेटा, जाणा तो हमने भी चाहिए। और जा कस्सी चला बाबू तू? कस्सी तो ना चला बेटा, पर फिर भी उड़ै काके ताऊआं तै मिल ले, बतलावे, बैठे उन धोरै। हाँ, तो न्यू कह दे, साची बात है, मिल के आऊंगा, जा मिल आ। मिल के तो आऊंगा, मैं तो बहाने टोहे जाऊं सूं, कद जाऊं कद ना। साल में एक बै जाणा हो सै बस, वो भी दादा समाध आले की धोक मारने। साल में एक बार नहीं बाबू, 12 महीने हो साल में पूरे, अर 12 बर जा तू गाम में। ओ भाई, मेरा मन ना लगता अड़ै, अर ऊपर तै तेरी माँ दिमाग खराब राखे 24 घंटा। हाँ, माँ तो पैंडा छुटवाऊँ है। अच्छा सुन, वो हरीश का ही बेरा ले लिया कर कदे, फोन फान कर लिया कर, तन्नै बेरा उड़ै एकला रह सै, बेटा हम ना बूझांगे तो कुण बूझेगा? कै बार कह दी मन्नै उसतै कि तू आड़े रह ले, तेरा कोई काम चालू करवा देंगे, मानत कोनी किसे की। खुददार सै वो, गरीब बेशक सै बेटा, ना मन्नै ना कह दी थी, अक आड़े काम धंधा चला ले, तो बोला ना, छोरी के घर ना भाई खटाव कोन्या। कहण की बात हो है, दुनिया देखणा वाड़े। देख, फिर भी म्हारा फर्ज बणा है, वो तो बूझ लिया कर, क्या चीज की जरूरत हो, रुपया धेले की और क्या की, तो साथ दिया कर उसकी। तो मैं वाए तो कहूँ, फोन करूँ मैं उसके धोरै ना, कोई दिक्कत कोनी जी, क्यां की जरूरत कोनी, नाट जा साहब, इब जबरदस्ती बता के दे के आऊँ। समझ सै भाई अगले की, अगला गाम छोड़ के राजी कोन्या। अर नू सोचे सै बस अपना खेत क्यार में कमा खाऊंगा, किसे के ऊपर बोझ ना बनूं। मन्ने कही थी, वहाँ शोरूम करवा दूँ कपड़े का। ना ठीक है साहब, देखांगे जी, खुद का हाथ ते करूँगा किमे। मैं भाई कर ले तू। वो ना करे कुछ, उन्ने गाम में पड़्या रहना सै। तो एक काम करियो फिर आप। हाँ। गाम में जाके आओ ना। जाऊंगा। तो नू संभालियो आप उसने भी, 3 किलोमीटर तो पड़े उड़े ते। चल देखूंगा, मिल ल्याऊंगा जाके। हाँ बस तो। जा तो फिर तन्ने वार हो जाएगी। अरे ना दबा लिया कर, देखिए क्या। मैं किसे और का नौकरी करूँ हूँ, वार हो जाएगी। अरे या तो दुआ राखी बाबू। ठीक। ओए जा चमस। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे हरे। ए, दाऊं दबा ले ने। माँ, हाथ में दर्द हो रहा है। के गोली लाग रही तेरे हाथ में? बेरा ना, पड़ गई शायद। ये बहाने ना कम मारा कर। माँ, पड़ गई या। बहाने ना मारती, सच में दर्द हो रहा है, बेशक डॉक्टर के दिखा ल्यां। हाँ, पीसे और लगा दूँ तेरे ऊपर, ऊपर तो पड़े के नोट। भाभी, के कर रखा है ये ओड बड़ा पट्टा? दर्द हो रहा है बेबे। हाँ, के हो रहा है? दर्द हो रहा है, दर्द हो रहा है, 1 घंटा हो गया बात सुनती आना। माँ, काम ते डरदी ड्रामे करण लाग रही है, देख कितने ना हो रहा है इसके। ड्रामे ना करती मैं, सच में दर्द हो रहा है मेरे घणा। के कट गया यो, दर्द हो रहा है। रोज के रोज ये ड्रामे रहे इसके, कदे पैर में दर्द, कदे हाथ में दर्द। माँ, थम तो नू कहण लाग रही हो, जणू मैं जानबूझ के करण लाग रही हूँ सब। जानबूझ के करे है। ये बाथरूम में पड़ गई मैं, बता के करूँ? बता के करूँ, इब या नू सोचे है, काम भी हमें कर लेवां। ना माँ, इसी कोई बात कोनी। बताई रे माँ, काम ते डरदी करण लाग रही है। काम मैं अपना आप कर लूंगी सारा धीरे धीरे। एक बार मन्ने डॉक्टर के ले चल माँ, इसा लागे मन्ने उतर गया होगा हाथ। भांडे ना धोएगा इस पे तई। तो इसने दाऊ नहीं तो फिर ले चलो। आई माली, ले है तीसरा दिन डॉक्टर के ले चलो, डॉक्टर के ले चलो। बेरा नी के कती ये गिल्ली माटी की बन रही है या। आगो होके काम कर लिया कर। ना जा या। चाय बना ले दो घूंट। मेरा तो ना खून पी लिया इसने, साची बताऊं, इतना बढ़िया तो घर बना के दे रखा है, आगे आगे सब किमें मिलन लाग रहा है, फिर भी इसके बहाने खत्म नहीं हो रहे। देख लिया माँ किसी से। ए, मैं तो देखती आ रही हूँ इसने। मेरे पे काम करवाओ, मैं कॉलेज का काम करूँ, पढ़ाई करूँ, के काम करके देऊँ इसने, भारी बर्तन करूँ के इसका? ए, तो किसने कही है तू काम कर, पढ़ाई करया कर? वाह माता वाह, तो कह है, और कौन कहेगा? के बात, तू उसके हाथ का खिलौना है के, जो करवाना चाहोगी तू नाचेगी? बावली हो रही। के नाटू माँ मैं उसने इब? क्यों नाट नहीं सकती? कह दे पढ़ाई करूँ, तू क्या खातर ले रखी उड़े? मानती तो कोनी, हाथ और तुड़वा के बैठ गई वा। मैं तेरे और मारूंगी धोल, मानती कोनी। मने बेरा था, नू ही कहोगे। माचे ना घणी, ये लटूर बांध के रखा कर तू भी। तो उसका गुस्सा मेरे ऊपर क्यों उतारने लग गए? तो बात मान लिया कर ना, गुस्सा क्यों उतारन लागे? एक भी जे काम करे ना तो देख ले छोरी, मेरे तो भुंडा कोई नहीं होगा। सारा दुखी कर राखी हूँ मैं, के बात? मेरा जी कोनी के? मेरे ऊपर क्या चिल्लाओ हो? घणी ना बोले, शामी बोलने लग गई है, उसकी पैड़ी ना चले, ना बता दूंगी दे इन्हें। ये बात आवा अपने। ये बात आवा, आगे हो ले। और किताब ठा के बैठ जाइए, इतने पैसे खराब करवाने लाग रही है। जीना हराम कर रखा है। आगे। के कर लिया हाथ पे? के करूँ थी, लत्ते धोऊँ थी बाथरूम में, पैर फिसल गया, मुड़ गया यो हाथ। कितनी बार कह रखी है, ध्यान तै काम करया कर। क्या की जल्दबाजी रहे है? क्या की ना थी जल्दबाजी तो, बाथरूम में सर्फ का पानी गिर रहा था, पड़ गई। पानी कोई और गिर गया था, तन्ने तो गिरा होगा, तो ध्यान रखना चाहिए। थम तो इस ढाल कहण लाग रहे हो, जणू मैं जानबूझ के गिरी हूँ, जान के मन्ने चोट मरवाई हो अपने। मेरा कहना बिल्कुल सही है, एक बार की बात कोनी कि कोई पहली बार चोट लगी हो। कदे पैर फुड़वाए पाओ है, कदे हाथ फुड़वाए पाओ है, कदे मेरे सर में चोट लगी। कोई ना, मैं आगे तो ध्यान तै काम करूंगी, छो मना हो। हर बार सेम बात हो है, आगे ध्यान तै काम करूंगी, पर करती कोनी। अरे वा ए तेजी है। छोड़ो इन तो किमे लगाया इसके ऊपर? ना। अरे तो तू न्यू बता, ये ओढ़ण की खातर होया करे, पट्टी पुट्टी करवाओ रे। टाइम ही ना लाग्या मेरा, शाम की बात थी। पर घर में किसा के काम है जो टाइम ना लाग्या? तो कौन लेके जा और मन्ने न्यू बताओ। मेरे धोरै फोन कर देती। फिर थम एकदम भाजदे आओ अपने काम। तो फिर के हो गया? खामखा नुकसान हुआ। हाँ, नुकसान। तो लाग ए ली थी, चोट तो एकदम ठीक होने वाली ना थी। पागल वाली बात करे जाएगी। फोन ना कर, कम से कम न्यू तो देख ले घर ना ट्यूब पड़ी है। ले, मन्ने दे, सारा हाथ पर सोजन आ रही है। काल दिखा लेइयो एक बार। रगड़ देना है। मैं के कहूँ, काल दिखा लेइयो एक बार। ईब चाल, ईब के दिक्कत है? रात ने कौन सा मेडिकल खुला पाओगा? फोन कर दूंगा, दोस्त है मेरा एक। एक बार रोटी तो खा लो, फिर चाल पड़ांगे। रोटी आके भी खाई जाएंगी, यो काम जरूरी है, पहले उड़ै चाल पड़ांगे। ना मानो ने, चलो तो। चाल खड़ी हो, आजा। के आग लागी गोड्यां में, देख दवाई लेणी पड़ेगी। अक्षय, अरे बेटा, इस टाइम थम कित जाओ हो? चोट लाग रही माँ इसकै। चोट? हाय बहू, कद लागी चोट और कित लागी? तन्नै बेरा ए कोनी माँ? ना भाई, मन्ने कोई बतावै जब भी तो बेरा पाटै। बाथरूम में पड़ गई थी माँ, लत्ते धोऊं थी। ये तो बावली, बता देती मन्ने भी। घणा दर्द तो नहीं हो रहा है? दर्द तो हो रहा, सूज रहा हाथ पूरा। बता, मैं तेरी माँ समान सूं, बता दिया कर जो भी बात हो। और माँ तो बता देंदी। न्यूए ना बताई, क्यों परेशान करे सा? हाँ, सब ने मत बताया करे। मैं भी परेशान हो गया, माँ भी परेशान होगी। वो काम में लागी रहे, बता कितना दर्द हो गया होगा। कोई ना माँ, इब दिखा आऊंगी डॉक्टर। दिखा ल्याऊं माँ इसने एक बार, बेरा कोन पाटे के रखे हो। हाँ भाई, दिखा ल्या। ध्यान रख्या कर अपना, बावली हो रही। तू भी रख्या कर माँ ध्यान इसका। अरे मैं तो राखूं ही सूं, मैं तो इसका ध्यान रखूंगी। बुझे ना बात, जी तो न्यू करे इसने घर ते ही काढ दूं। आजकल बढ़िया मिस्त्री भी कम ए रह गए। न्यू बता बढ़िया काम करूँगा, पीसे 7000 ले लिए, काम धेले का नहीं करया। और ऊपर तै खर्चे इतने आ रहे हैं, किस्त भी भरणी। अर मधु कै जाणा था हरीश, या ही बेइज्जती आली होगी, जो कोथली टाइम पर नहीं पहुँचाई तो। फंस गए कसूते। लिया तो न्यू था टेम्पू, गुजारा होया रहेगा, खर्चे लिकड़े जांगे। के बेरा था लोहा इसा लिकड़ेगा, खर्चे मांगे जा आगे के आगे। चल, अंकित धोरै चालां। अरे भाई, आन लाग रहा हूँ यार, पैदल हूँ, बाइक तो मेरा बाबू ले गया। अरे अंकित, लाडले तेरे धोरै जाणा था मैं तो, ठीक हुआ तू आड़े मिल गया। आज कुकर बोल्या भाई, न्यू तो तू फोन फान कुछ नहीं करया करता, आज कुकर याद आ गई? तन्ने बेरा आच्छी ढाल भाई, काम धंधे में अळझ पळझ होया रहूँ हूँ, कड़े फोन करण की टाइम लाग गई थी। तन्ने कड़े टाइम लागा भाई, बड़ा आदमी हो रहा तू तो। अरे किसे ताने मारे भाई, बड़ा आदमी तो तू है यार शुरू का ही। मैं तो भीड़ पड़ी में याद करया था आज। क्या हो गया ऐसा? अरे 5 एक हजार रुपये जरूरत है भाई। भाई रुपये रापे की बात ना करे, तू पूरा गांव पै रुपये लेंदा हांडे है, न्यू मांगे तो गुजारा कोन चाले, कमा धमा ले किमे। अरे काम तो करूँ ए हूँ मैं, अर व्यवहार तो भाई करणा ही पड़या करे। न्यू बता, गाम में किसे पै लिए तो सब के दिए भी हैं भाई, न्यू थोड़ा मैं खा के मर गया। भाई तू खा के मर गया, यो टेम्पू ले रहा है ना, तेरे पे उसकी टाइम पे किस्त भरी जांदी, अरे तू मेरे पे मांगण आ गया। अंकित, भीड़ पड़ी में यार यार का काम आया करे, पर तू तो मेरा जमा ए मुँह फेरे है। मुँह फेरने वाली कौन सी बात है? टेम्पू लिया था जब भी तेरे तै रपिये दिए थे, वे तो तन्ने झिक झिक करवा के दिए थे। अरे दे तो दिए थे, अर तन्ने पहले में साध दी थी मेरी, इसे उम्मीद ते ही मांगू तेरे पे। भाई पहला साध दी, वा मेरे पे गलती होगी, दोबारा रुपये नहीं है, किसी और पे मांग ले, ठीक है? अंकित, मजबूरी है, बेबे की कोथली देण जाणा है, अर छोरी बाट देखदी होगी। बस तेरे ये बहाने सदा के, इब यो काम है, इब यो काम है, कद लग झूठ बोलता रहोगा? अरे भाई, मेरी या तो खास बात सै, मैं झूठे कोनी बोलूँ, अर साची बात बता दूँ, वा किसे जचे कोनी। सच्चाई है बात में, छोरी कोथली बाट देखदी होगी, हो रहा कोथली काथली भाई, किसे और पै जाके मांग ले, मेरे पै रुपये ना है। अर आगे तै रुपया खातर फोन फान भी ना कर दिए, भाईचारा हम करणा हो 100 बार कर लिए, ठीक है? अरे, काम ए नहीं आवे, वो किसा भाईचारा हो था। अरे, फोन भी के करणा रह गया, तन्ने जवाब भी ऐसा दे दिया। सुक्के यार बणे हांडे सैं, भले ऊं कर लिए फोन। ये ईंट भी कम होती जा है, बाहर पड़ी, भीतर धरवाणी पड़ेगी। आड़े तो साइड हो जाएंगे। अरे मंजीत। हाँ भाई। अरे काम आया था तेरे धोरे भाई। सुणा भाई, हमने नू कौन याद करे था, कामे बाबत याद कर सके है। अरे ऊं भी कर लियूं मैं तो तू। सुणा फिर, काम के था? नू ना, तू 5 एक हजार रुपये दे दे ना। रुपये बाबत याद करेगा, मन्ने बेरा था भाई, मेरे धोरे कोनी रुपये। मेरी बात सुण, मेरे धोरे को नंबर आ रहा सट्टा का, अर भाई के डबल करके दूंगा तड़के ही। ये काम भी करण लगा तू सट्टा आले? अरे एक बाबा जी मिल्या था, पक्का नंबर है, के बुराई लाण में बता। अच्छा, तन्ने वो तो लाग गया। अरे जो डूब गया तो? डूबेगा तो मेरे, मैं दूंगा, मेरे डूबे, तेरे थोड़ी डूबेंगे। कितने चाहिए? 5000 रुपये चाहिए। 5000 रुपये, 5000 देगा मन्ने उल्टे। 1000 फालतू ले लिए। कद देगा नू बता फिर। अरे तड़के दे दूंगा, तड़के नहीं बने तो पांचवा दिन पकड़न कोनी दूं। 10 दिन दे दिए, 10वां दिन मन्ने रुपये चाहिए। कहण कुहाण वाला काम नहीं होना चाहिए। 10 दिन होणे कोनी दूं, पहले दूंगा तन्ने। और बता। जबान पे देऊँ हूँ, ठीक है? अरे तेरा भाई जबान कोनी हल्की पड़न दे। कितने चाहिए? 5000 रुपये चाहिए यार, ऊं टेंशन कर रहा तू तो। याद रखिए, टाइम ते दे दिए भाई, ठीक है? तन्ने 5 दिन कहे, मन्ने 10 दिन दे दिए तेरे ते। टेंशन ना माने तू, नौ हाथ की छोड़ में सौ। ठीक है फिर, हैं? ठीक है भाई। देख जमाना, अच्छा काम खातर जमा पीसे नहीं दिए किसे ने, चार जने टोक लिए थे अर झूठ बोल दिए, दाड़ दे काढ़ के दे दिए। यो सिस्टम रह रहा जमाना का आजकल। भाई, मैं तो ठीक सूं, तू बता। मन्ने नू बता, तन्ने इतने दिन में फोन करया, याद कोनी आई अपनी बेबे की? के बताऊं भाई, मैं तो, तन्ने बेरा है, इतना बड़ा घर है, सारा दिन काम ही चालता रहे है। हाँ, और करूँ के, मारूंगी भाई गेड़ा। हाँ। के बात, सुणता कोनी के? कितने रुक्के मार लिए? भाई, फेर करूँ मैं तेरे धोरे एक बार। के हो गया माँ? ना, किसका फोन आ रहा था? भाई का आ रहा था माँ। बहुत झूठ बोलण लागी। नीचे बैठ के ही बात हो सके है, किसे यार गेल्या ही बतलाती होगी। माँ, के कहण लाग रही है तू? मैं सही कहण लाग रही हूँ। 1 घंटा हो गया बाट देखती है ना, नीचे उतर के नहीं आई। मन्ने नू कही थी, वे कपड़े और पड़े हैं, धो ले उनने। माँ, कपड़े तो सारे धो दिए मन्ने अर सूख भी गए, नीचे गेर आई थी मैं। ये दो तीन बुरशट थी, ये आली रह रही थी, इनने ही तारण आई थी। इन कपड़ां ने लेण ना आई, तू ऊपर बात करण खातर आई है। मन्ने बेरा है, कोई यार पटा रख्या होगा, उसे गैल लाग रही होगी। माँ, मैं सारी चीज सहन कर लूंगी, पर बार बार मेरे कैरेक्टर पै आंगली ना ठाओ। चुप, जो मैं कहूँ ना, आराम तै सुण लिया कर, आगे जबान ना लड़ाया कर। हजार बार समझा रखी है तू। तो गलत भी सुणी जाऊं के? आज तक तू मन्ने काम के ऊपर ताना दिया करती, मन्ने सब कुछ सुण्या, पर इब नहीं माँ। तू गलती करे कोनी है, करे कोनी है के? अधपदकन तेरे सारे उल्टे काम। मर जा डूब के ने। दिमाग खराब हो रहा है के? के करण लाग रही सै? अरे, फोन पर लाग रही, मन्ने नू कही थी, नीचे आ जी, कपड़े लेके ने, इब ताईं नहीं आई या। और बोलूं हूँ तो शामी बोलण लाग रही है। इन हाथां ने कंट्रोल में रख लिया कर, कई बार समझा रखी है तू, ये बहू के ऊपर इतने जुल्म ना करे। श्याणे, मैं बहुत दुखी हो रही हूँ। क्यां में दुखी हो रही है? इसके चलित्र देख के ना। चलित्र ठीक सै, के गैर चाले सै या? अच्छा, मन्ने बेरा है, किसीक चाले सै या। थम तो सारी हाण बाहर ने रहो हो। बेटा, तू जा। इब सूधी छिपकली बणे सै या। मैं नू कहूँ सूं, इस सोच ने सुधार ले, बढ़िया रहेगी। नू सोच, कितनी अच्छी बहू मिल रही सै। जै आ जाए ना कोई चंबू चाली, तो तन्ने बेरा पाट जाए। अच्छा, या ए कम है के? क्यों? कम ना करे के है या? अरे सारा घर का काम करण लाग रही, तेरी सेवा पाणी करण लाग रही, टाइम पर रोटी मिलण लाग रही, और के चाहिए तन्ने? अक कलह करे बिना जी ना लागता तेरा। एहसान करे के, यो इसका फर्ज है और निभावेगी। मन्ने कमी पेशी लागेगी ना, मैं बोलूंगी, घर में रहूंगी तो। फिर माँ के भी फर्ज होया करै। तन्नै बेरा सै, माँ बाबू तो इसके सै कोन्या। अरे धर्म की माँ सै तू, समझ लिया कर किमे। या ए बात समझाऊं हूँ, मैं इसकी धर्म की माँ हूँ, लेकिन मेरी तो कदर ए कोनी इसने। ये जुल्म करके समझाण लाग रही सै तू। तो और के करूँ, प्यार तै या समझा ली, कोनी मानती। जब ती हाड गोड्डे चाल रहे सै ना, जब ती कूदण लाग रही सै तू। जिस दिन खाट में बैठगी ना, सेवा पाणी या ए करेगी। तोड़ दे, जे अच्छी ना लागती तो। तोड़न की ना कहता, हाँ। पर बुढ़ापा सब में आया करे। मेरे आगे ना ज्ञान ना बांटे, बेरा नी कौन सी खीर खुआ दी जो उसका नहीं बोलण लाग रहे हो। अच्छे आदमी तै बड़ाई करी ए जागी अर भुंडे आदमी तै कही भी जागी। कहना के चाहवे है? मैं भुंडी हूँ, तेरा ढूंढ बसा दिया, या ए गलती है के मेरी? तेरा बहुत बहुत धन्यवाद, एहसान कर दिया तन्नै मेरे ऊपर। अरे दुनिया बसावै सै, किमे न्यारा काम करया है? अपणी या गत देख ले, ये बुढ़ापे नै खराब मन्ना करे, अर गैल गैल मेरा भी खराब करण लाग रही तू। अरे दो टाइम की रोटी सुख तै खा ले, बढ़िया रहेगी। मैं कह दूं हूँ तो दुनिया करे है, तो बहू तो दुनिया के भी आ रही होंगी, वे भी करे हैं काम। भाई, गलती अध पध के मेरी ए गलती छांटनी थमने। ना, गलती तो मेरी सै। हाँ, सै। हाँ, भैंस के आगे बीन बजाण का फायदा के सै? माननी तन्नै सै कोन्या। हे भगवान, मेरे कान तो कदी बोलना ए कोनी। बक ले। बक ले। थारे भी आंख हो जाएगी जब इसके चरित्र देखोगे अपनी आंख्यां तै। मन्नै आज तक सब कुछ सहन करया, कदे आप तै कोई शिकायत ना करी, पर आज जो होया है वो बर्दाश्त कोनी हो रहा। इब थम ए बताओ, मैं के करूं? मधु है। हाँ बाबू। ए बेटी, क्यां ती रोण लाग रही सै तू? बाबू, रोऊं भी ना, पूरा मेरा चरित्र पै आंगली उठण लाग रही। तन्नै उसकी आदत की बेरा सै, वा बोलती हाण नू ना देखती कि मैं के कहण लाग रही सूं। तो बेटा, मेरा भगवान जाणे सै, आज ती तू इस घर की बहू ना मानी, हमेशा बेटी मानी है। तेरे बाबू धोरै मैं झोली पसार के ल्याया था, नू रोया ना कर। तो बाबू, अगर थमनै मैं अपनी बेटी मानी हूँ ना, तो मन्नै भी थारे तै बाप तै कम दर्जा कोनी दिया। हमेशा थारी इज्जत बनाने की कोशिश करी है, उसनै बिगाड़न की नहीं। मेरे तै बताण की जरूरत ना बेटा, सारी बातां का बेरा मन्नै, पर इसकी तो जुबान टूट रही सै। इसकी बातां नै महसूस ना करया कर, कम तै कम मेरे कान देख लिया कर। बाबू, थारे कान देख रही हूँ जब भी चुप रहूँ हूँ, नहीं तो हर दिन, हर सेकंड, हर मिनट, हर घंटा इस घर में मेरे तै वे ताने मिले हैं जो बर्दाश्त कोनी करे जा। पर मैं फिर भी हिम्मत जुटा के रोज एक नई शुरुआत करने की कोशिश करूँ हूँ, पर आज तो बाबू हद होगी। हिम्मत बना कर रखे ना रोज, तो उस हिम्मत नै टूटण मत ना दे। ये तू टूट गई ना। बाबू, मैं भी तो इंसान हूँगी, कदे तो मैं भी टूटूंगी। पत्थर कोनी मैं। ना बेटा। मेरे में भी जी है, मेरे भी दुख होवे है जब कोई बात मन्नै बुरी लागे है। तू बिखर जाएगी ना बेटा, यो सारा ढूंढ बिखर जाएगा। नरक सै यो घर, पर मन्नै बेरा सै, एक दिन तू अपने प्यार तै, संस्कार तै इस घर नै जरूर स्वर्ग बना देगी। तै हिम्मत बांधे रख, हैं? और देख, रोया ना कर, तन्नै रोंती नै देखूं ना, मेरा भी कालजा रोवै सै। ठीक है बाबू। अच्छा बेटा। देख के पागल हो रही इस फोन में, क्या रहा इसमें? किमे ना रहा भाई, के हो गया? के होगा, पूरे दिन फोन में लगी रहे है। तो और आराम तै बैठी थी खाली, किमे काम तो सै कोनी। क्यों, पढ़ाई ना कर सकती? कितनी पढ़ूं भाई, आँख फोड़ेगा के मेरी? हाँ, मैडम लागी तू, कितनी पढ़ूं? फोन दे पहले तो। बताऊं के? खोसा नहीं आ रहा फोन है। तू धमकावे कहता है? तो और क्या करूं, आरती उतारूं तेरी? किमे करया भी होगा मन्नै। के करेगी और? पूरा दिन आड़ै पड़ी रहे है। माँ नै बताऊं के, चिल्लाण लाग रहा। बता दे माँ नै। मारूं रुक्का। मार ले फिर, माँ के करेगी इसमें? तू फोन दे दे। फोन दे दे। आज के बाद तू इसकै हाथ लगाइए। तू मेरा है, दवाया क्या खातर था? नू दवाया था, काम खातर है। तो काम कर लिया मन्नै। के काम कर लिया तन्नै? ये ले अपनी बुक, ल्या। तो कर लूंगी। छोरी सुधर जा, अर एक बोलण का लखण ले ले। तू तेरी भाभी नै न्यू बोलै है। अच्छा भाई, इब तू भाभी का सिखाया बोलण लग गया। मैं तो भाभी के सिखाए में ना बोलता, पर तू माँ के सिखाए में चाल रही है, इस बात का तो मन्नै बेरा पाट गया। तेरे और माँ के भाभी की आग लागी रह बस, वाए बुरी है, थम दो घर में अच्छे हो। ना भाई, भाभी सही है, हम सारे बुरे हाँ। किमे कह थमनै वा? किमे करदी ए तो कोनी वा। और के करेगी? काम तो वा मेरे पे करावे है। तू काम कर ले। ए, तू छोड़ जा इन बातां नै। जब तो वा टूटण का बहाना बना रही थी। बहाना था वो? और के? और तू क्यों बनाया फिर बहाने? क्यां का बहाना बना लिया? तू भी तो कहो थी मेरे चोट लागी उस दिन। फिर लग गई थी सच्ची में। वही साची, उसकी झूठी। तो वो पट्टा बंधा हांडण लाग रही थी, उसकी दिखे थी चोट, मेरी दाऊं दिखे थी। एक तो इस जुबान नै थोड़ी काबू में कर ले, एक थप्पड़ लागा, सो जाई आड़े। फोन दे दे, मैं तो न्यू ही सो जूंगी। इन्हीं दे दूंगी, बस यो ही काम है तन्नै। जब फोन चाहिए ना, तो पहले स्कूल का काम करेगी। कर तो लिया भाई। कर तो लिया भाई, फोन की बात आ गई ना, एक ही मिनट में पलट जाए। दे दे। दे दे ना, काम कर लिया कर। ठीक सै। और उल्टा ना बोल्या कर उसनै। मैं ना बोलती उसनै उल्टा। बेरा मन्नै, ये मेरे आगे देख लिया मन्नै। तो उसके आगे थोड़ी बोलूंगी मैं उल्टी। ओहो, वा भगवान है। प्यारी भाभी है वा मेरी। मन्नै बेरा फोन मिल गया इसलिए मस्के मारै है तू। प्यारी भाभी है। जीणा हराम राखो उसका तम। सिखा दिया जद्दे। दुनिया जहान में बेरा ना के चाल रह्या सै। मोबाइल में समाचार काढ के बैठ जाओ, किमे ना किमे कांड होता पाओ सै। हे राम। घोर कलयुग आ रह्या सै भाई। के बात, मेरे आते चाल पड़े? और के करूं, तेरे धोरै बैठ जाऊं? तेरे धोरै तो वे बात होणी सै, आज फलाणी नै नू कर दिया, आज बहू नै नू कर दिया, और कोई बात सै तेरे धोरै? श्याणा, मैं नू सोचूं, दो घड़ी बात करके ना मन्नै थोड़ी शांति मिल जाएगी। हाँ, तो ढंग की बतलाया कर ना मेरी गैल, ओली सोली बात क्यों करया करे? तो किसनै कहूंगी मैं, थमनै ना कहूंगी तो। और भतेरी लुगाई सै गाल में, उन धोरै बैठ जाया कर, चुगली कर लिया कर, अपने घर की बता दिया कर, आगलियां नै मजा आ जाएगा और तेरे पेट का गू बाहर लिकड़ जाएगा। के बात, थम के चाहो हो? अपने घर की बात मैं बाहर नै बताऊंगी के? अच्छा लगेगा? म्हारे घर की उड़ेगी। या ए बात तो मैं तन्नै समझाणा चाहूँ सूं, अपने घर में आच्छी ढाल रह्या कर। आज तो बात घर घर में सै, अर काल नै ये बात पड़ोस में ही पहुंचेगी, अर फिर दुनिया तमाशा भी देखेगी। बोल इब, चुप क्यों होगी? सै किमे बोलण नै? ना, मेरे धोरै तो कुछ भी कोनी। मेरा हो जाए दिमाग खराब। मन्नै अच्छी बात कही थी। अर देखियो के हाल हो रहा इस घर में। किसनै कहूंगी बताओ? टोकणा तो पड़ेगा। जै मैं नहीं कह के काम करवाऊंगी तो थम करवाओगे? अच्छे लागोगे थम बोलते? बहू नै सारी चीज दिखे सै, अपने आप कर लेगी सहज सहज। अक तन्नै टेंशन देनी घणी जरूरी हो सै। के आग दिखे सै, अपना आप दिखता ना तो इतनी गंदगी ना होती इस घर में। के हाल बना रख्या इस घर का। गंदगी इस घर में ना है, कई लोगां के मन में आ री सै। ठीक है। कहना के चाहो हो? कुछ ना, मैं के कहना चाहूँ सूं। मैं जब काम करया करती इस घर में, नू रहा था कदे, हैं? अर इब देख लो, के हाल हो गया। फिर भी तू आड़े सै, इब कर लिया कर, कोई नाटै सै? ना, इब मैं काम करती अच्छी लागूंगी के? लोग के कहेंगे, बहू आ रही है अर फेर भी सासू आगे आगे काम करे। मन्नै भतेरा कर लिया, सारी उम्र होगी काम करते आणा। हाँ, तो पड़्या रहण दे, जिसनै दिखेगा अपने आप ना कर लेगा। अपने भगवान के भजन करया कर, वो ही पार तारेगा हमनै। भजन भी जब्बे करूंगी जब दिमाग ठीक रहोगा, नू ना हो भजन। दिमाग तो जब ठीक होगा जब भगवान के चरणां में ध्यान लगाओगी, ई मोह माया तै दूर। बाकी तेरे तै कहण का कोई फायदा सै कोन्या। मैं जा सूं, ताश आळां धोरै बैठूं, थोड़ी खेल के आऊंगा। हाँ, थम तो बैठो ही गए, जाओ। मोह माया की बात करे हैं, मोह माया छूटे सै? पहला थारे बालकां की, हैं? अर इब नू हो रहा है, पोता पोती का मुंह देख ल्यूं किसे तरियां, या मोह माया छुटन की ना सै। बात तो लगा दी थमने। कद आओगा फिर भाई? आज? ठीक सै तो आज ही। हाँ ना, ठीक सै। जाऊं तो फिर मैं ड्यूटी पे। ठीक सै तो रह, आ जी तू, हैं? कौन आवे है? मेरा भाई आवे है। अच्छा। कोथली लेके। तन्ने तो बेरा है, वो बेचारा दिहाड़ी मजदूरी करे है, कितना कोथली देगा वो? लिया होगा बेचारा, जिसा भी बनेगा उस पर, ना, सूण होया करे। वो आ जाएगा, बावली बात नहीं करया करते, ब्योंत देखना चाहिए। तो ब्योंत ना, मैं के उस पर किमे और मंगवाऊं हूँ? तो कै बजे सीक आवै वो? वो इब दोपहर तक आओगा, आप रहण दो ना, आज जाण नै ऑफिस में, छुट्टी ले लो। हाँ तो आओ तो मैं छुट्टी कर दूंगा। न्यू है, घणे दिन हो गए उससे मिले आपने भी, मिल लियो, हालचाल पूछ लियो। बाकी एक बार फोन मिला के बूझ तो ले कि मेरे रुपये दे ले, जरूरत हो तो उसने। लो, आप पे कर लो बात। लो, घंटी जा। हेलो, राम राम भाई, राम राम। कितने बजे ती आओगा? न्यू कहूँ था, अगर तन्ने किमे रुपये चाहिए तो बता दिए। अरे है, मान लिए, लेकिन परेशान मत होइए। चल ठीक है, ज़्यादा खर्चा ना करिए। आ जा, हाँ घर पे हूँ आज मैं। आ तो जा, सारी बात ओड़े करांगे। कितने बजे ती आओगा वो? 10 बजे ती। 10 बजे ती? हाँ। 8 तो बज गए और मन्ने तो तैयारी करनी है, रोटी राटी बनाऊं उस खातर। 2 घंटे में पूरी बारात की तैयारी हो जा और वो एकला आवे है। ठीक है, तो आप एक काम करो, दो तीन सामान लेके आने हैं, वे ले आओ जाके। के के लेना वो मैं व्हाट्सएप कर दूंगी। बेरा मन्ने के के लेना, मैं ले आऊंगा। ठीक है। पता कितने दिन बाद आओगा, कितने दिन बाद अपने भाई ने देखूंगी मैं। देख, उल्टी जचा राखी है। मौसी, राम राम। राम राम। और ठीक सो? ठीक सां, म्हारा के हो था? हो था, के जिकरा हो था मौसी? माड़ी माड़ी क्यों बोल रहा है? भाई, तन्ने बेरा है, बुढ़ापा में तकलीफ तो होए जा है। ऊपर तै फिर तेरी भाणी सी सेवा पाणी करे है। ना मौसी, वो तो ठीक है, बात चलते दिखे हैं। ऊँ ए देखूं सूं भाई, दवाइयां ने खत्म कर राखी हूँ मैं तो। इसी के बीमारी लागी जो परमानेंट दवाई चल रहे हैं? एक तो शुगर, ऊपर तै बीपी हाई हो जा है। और गोड्या का दर्द तो कती लेके बैठ गया मन्ने। बीपी हाई ना करया कर मौसी, घर में कलह हो जाए है, बीपी हाई तो ठीक कोनी। हाँ रे, तेरे कहने का मतलब के है? कलेश मैं करूँ इस घर में? ओहो, तू तो न्यू ए नाराज हो मौसी, मैं न्यू कोनी कहंदा। मैं तो या बात कहूँ हूँ, ज्यादा बीपी हाई में कोई दिमाग की नस फाट जाएगी, खामखा पैरालाइस हो जाएगी। ओ भाई, माथा ना खावे। ए मधु, तेरा भाई आ रहा है, पानी लिया। अक्षय जी भी ना दिखे मौसी, कित जा रहे हो? भाई, काम बहुत हो जा है, जा रहे हैं किसे काम ते, आ जाएगा थोड़ी देर में। भाई, राम राम। राम राम बेबे, आ जाएगी। और ठीक सै भाई? हाँ, जमा ठीक ठाक है, तुम सुनाओ। मैं भी ठीक सूं। मौसी की सेवा सेवा करया करो बेबे, या टसके है, बता न्यू सेवा कोनी करदी तेरी बेबे। भाई, कोशिश तो करूँ ही हूँ, सारा दिन काम में लागी रहूँ। ले, पानी पी ले। ले मौसी, पी ले मौसी पानी। भाई, मैं तो ये पी के ही बैठी थी पानी, पी ले तू, दूर तै आया है। और भाई, सारे ठीक सैं घरां? हाँ, जमा सारे बढ़िया है, थम बताओ। हम भी बढ़िया। और बता, तेरा काम ठीक ठाक चल रहा है ना? हाँ, ठीक ए सै बेबे। तन्ने बेरा सै मधु, वो ठेका न किल्ले लिए थे, बारिश घणी होगी, सारे धान डूब गए। टम्पू सै, वो मेरा सुसरा काम मांग्या रहे सै तीसरे दिन। ये पाछे से 7000 रुपये लाए थे मिस्त्री के, ना काम ढंग तै करया मिस्त्री ने, ऊपर तै किस्तां ही खड़ी रहे हैं। कोई बात ना भाई, तू अपनी मेहनत करता रह, फल जरूर देगा राम एक दिन। काम तो लागे रहा था अभी। माँ। हाँ। चा थारे खातर भी बनानी है के? बता, नू भी पूछेगी? हाँ मौसी, पूछनी तो पड़े, तबीयत खराब रह तेरी, कदे सेध दियो। भाई, चाह की घूंट सवेरे पी थी, यो टाइम हो गया, मेरे तो सिर में दर्द हो जाए है, इसने अच्छा भला बेरा है, माँ चाह पिया करे, तो भी पूछण लाग रही है। ए बेबे, चाह पाछे बना लिए, बना लिए मौसी की भी थोड़ी देर पाछे ले। ले मौसी, दो सूट तो तेरे सैं। ले बे मधु, ये तेरे सैं। और सामान चीज चाज इस बैग में से बे काढ लिया। इतना खर्चा करण की के जरूरत थी भाई? सूण का एक एक सूट लियांदा, वो ही बहुत था। एक भी क्यों लेके आवे, कती टाल कर देओ ना, खाली आ जाता भाई तू तो। मौसी क्यों गरम होवै है? अगली घड़ी थोड़ी और बढ़िया ल्या दूंगा। मैं सही कहन लाग रही हूँ, ये 300-300 की चीथड़ी ठा ल्याया, इन्हें कोई मांगण आली भी ना पहरे। साल भर का त्योहार है, कम तै कम ढंग का लेके आता। कती ए ब्योंत कोन्या था के थारा, धरती मार टिक रहे है। के बोले है तू? सही कहन लाग रही हूँ। म्हारी इज्जत का कती ए ध्यान कोनी थमने। इज्जत का ध्यान था माँ, जब भी तो लेके आया है कोथली। माँ, के हो गया? हाय मौसी, मैं तो चार पांच दुकानां पै हांड के ना जिब ले आया था। फेर शान करे सै के, जिब ले आया था। नू तो कहन लाग रहा है, मौज कर रहा है भाई, काम सही चाल रहा है। हैं? इस छोरी खातर किम्मे भी कोनी। ना कदे नू के भी अपने हालचाल पूछण खातर आ जावे। मैं लुगाइयां ने के दिखाऊंगी? यो सौदा दिखाऊंगी? कोई बात कोनी मौसी, और ल्या दूंगा। ये बात हरीश। क्यों कलह कर रही है? राम राम मौसा। राम राम बेटा। राम राम। के बात होगी माँ? क्यों किलकी मारे है? अरे कती इज्जत माटी में मिलान लाग रे भाई ये तो। नू कहे चीथड़े लेण की के जरूरत थी, इन्हें कोई मांगणिया भी ना पहरे। क्यां की कमी है माँ तन्ने? हैं? अगला ले तो आया। आदर मान का होया करे भाई। तो ये आदर मान के हैं, और के करेगी इनका? तो ये दिखाऊं के मैं लुगाइयां ने, हैं? के कहूंगी लुगाई, तेरे एक बहू सै, और के आया सै सीधा में यो? तो अगले का जितना ब्योंत था, उतना सामान ले तो आया। चुपचाप इन्हें माथे कै लगा कर चुचकार ले। तो इस बेशरम ने म्हारा ब्योंत कोनी देख्या के? लेवल कोनी देख्या म्हारा? जिस हिसाब तै तू बोलण लाग रही सै ना, तेरा लेवल बढ़िया दिखण लाग रहा सै, जीरो। अरे माँ, के ब्योंत की बात करे है? अर के कह तू, लुगाइयां के दिखाऊंगी? भगवान ने अपणे किमे कमी छोड़ राखी है के? अपणे धोरै तै ल्याके दिखा दे उनने, बढ़िया बढ़िया ल्याके दे दे। हाँ, या ही कमी रह रही थी। तो सब क्यों? किमे मैं कर दूं, इसके घर के मर गए के? माँ, थोड़ा तो ध्यान दे ले, घर में है कौन? यो ही तो है बेचारा। वाए मैं कहना चाहूँ, इसके एक ही तो भाण सै, इसका कोनी करया जाता इनतै। मेरी बात सुण माँ, तू एक काम कर ले, इस घर नै तू ही ले ले, हम भी यही जिंदगी जी लेंगे, जब तन्नै बेरा पाटेगा। कोई बात कोनी, रोला ना करो मौसी, और ल्या दूंगा बदलवा के। क्यों ल्या देगा? बढ़िया ल्या दूंगा। घणी इज्जत ना मरे है नहीं यार। अरे के टोटा पड़ जाएगा भाई, अपणे धोरै तै रपिये ले अर ल्याओ सामान नै, दे दे उननै। या बात पहला सोचनी थी, इब हाथ जोड़ के खड़ा हो गया तू। माँ, मान जा तू। तन्नै बड़ाई दिखाणी सै ना, तो चाल, कै रुपये सूट ल्याओगी, के सामान ल्याओगी, मैं दवा के ल्याऊं तन्नै, पर आए आदमी की बेइज्जती नहीं करा करते। तू क्यों ल्याओगा? मैं जब मानूंगी, जब यो अपणे पीसे तै मेरे मनपसंद की कोथली लेके आओगा। एक मिनट में फोला फोला मुंह तै नू कह दी, मैं सामान ल्या दूंगा, अर दूसरा नै कह दी, मैं पीसे दे दूंगा। आदमी नै जब बेरा पाटेगा, जब खुद की कमाई तै लेके आओगा। या बात तो सही कहे माँ, मैं बाबू की कमाई पे चाल रहा हूँ। फिर तो आपां नै एक काम करना चाहिए, एक झोपड़ी में रवांगे और एक कमावांगे, जब ब्योंत बन जाएगा ना, इस घर में आ जावांगे। बाबू, यो मेरा आखिरी फैसला है। ना बेटा, कति सही फैसला लिया है। मैं क्या करूंगा आड़ै रह के? माँ रहेगी, और माँ जब लेवल के बन जावांगे ना, जब भी इस घर में कदम टेकांगे। अर तू कौन से खानदान की सै? तेरे घर का के ब्योंत था? जो भी सै ना आज मेरी वजह तै कमाया है दिन रात। छोड़। तन्नै ही दीख गया है। बाबू, छोड़ इन बातां नै। अरे तेरे घर तै आई थी कोथली, तेरा भाई ले आया था के मैं? स्याणा, गलती हो गई मेरे तै। पर बेटा, तू कित जाओगा? यो सब किमे तेरा ही तो है। जब तू है कोनी इस घर में, तो मैं के करूंगी अकेली रह के? के बात माँ, कोथली की भूख सै तन्नै, म्हारी भूख कोनी? हम तो तेरे धोरै थे। बेटा। तन्नै चाहिए कोथली, इज्जत, नुआ बने कोनी। मेरा घमंड हो रहा था इन सब चीजां का, गलती हो गई, मन्नै माफ कर दे। आज अपने ऊपर बात आई सै ना, जब इसकै अक्कल लागी है ना, इस बहू का जीना हराम कर रख्या तन्नै। 400 रुपये दिहाड़ी देवे हैं, वो करके बेचारा सामान लेके आया है। सोच के देख, तन्नै कह दी 250, 250 के सूट सै, 200 के, 300 के, पूरा दिन लाग्या इसने, तब एक सूट आया है। हरीश, गलती मान लूं भाई। ना मौसी, हाथ तो मन्ने जोड़ने चाहिए। गरम गरम भी हो तो हो जाया करे। आगे मैं भी ध्यान रखूंगा मौसी। क्यों ध्यान रखा हरीश? अरे मैं तन्ने कहूँ बेटा, तू छोड़ दे ना सारे काम धंधे ने, आड़े म्हारे धोरे रह, आड़े कमा, आड़े खा। ना मौसा, बाहण के घरां के मैं आच्छा लागूंगा? क्यों ना अच्छा लागे? मजबूरी के बेरा के के करवा दिया करे। शान और शोहरत के चक्कर में ना दुनिया बर्बाद होगी। देख लिया माँ खड़ी। हाँ बेटा, सही कह है। जे तेरे धोरे काम कोनी तो इनके साथ मिलकर काम कर ले। और अपना ही अपना का साथ दिया कर, कोई दूसरा थोड़ी बीच में आओगा। पहले वो आया है ना, उसका आदर सम्मान कर लो, ये बात तो बाद में भी हो जाएंगी। बैठ, चाय बना के ले, बैठो। लिया। अरे माफी बहू तै ही मांग लिया करे। मधु, बेटी, माफ कर दिए। बहुत शर्मिंदा हूँ बेटी, बहुत अत्याचार करया तेरे ऊपर। कोई ना माँ, पास्ट की बात भूल जाओ, नई शुरुआत करो। मैं ये काम ले मौसी।